फिरनी आं बन बनेरे, बन्नी ते बनेरे, कुंडा मेरा कुन्न खड़काया, इक मेरा पुत्तर परदेसी, दूआ इस नूंहां ने सताया। दोस्तो, एह् जेह्ड़ा गीत सुना करदे हे, खास करियै इस गीता दे बिच सस्सू ते नूंहां दा जेह्ड़ा ओह् कटाक्ष चला करदा हा। साढ़े कोल इक बजुर्ग माता बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, ओह्दे मना दी गल्लां बी थुआढ़े तगर सांझ करने दी कोशश करने आं। माता, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? चिंतपूर्णी। चिंतपूर्णी, उ'आं चिंता रौंह्दी घरा दी? ना, मिकी निं पाना कोई बी। पुत्तरें दी? कोई निं। नूंहें दी? ना। तां उ'नें बी हैनी होनी थुआढ़ी चिंता बिंद बी? ते नेईं होऐ, में कदूं तक कश बेही रैह्ना। पर जेह्ड़ा समां कड्ढना, मां, पुछदे र'वै कोई ते चंगा रौंह्दा। एह् है वे, पुछदे हैन, उ'आं जागत इक जम्मू रौंह्दा, उत्थुआं आवा दा फोन रोज, इक इत्थै रौंह्दा, ओह् रातीं आना, उ'न्नै पुच्छना मंगना, होर केह् करना ओह् च कोई? उ'आं टैलीफोना पर गै पुछदे जां इ'यां बी कुतै? ना, कक्ख निं गलांदे मिकी। में रुट्टी शैल खन्नी ते मंजे ओड़नी आं बैठी दी। झूठ कैं आखना भाई मेरे कोल? उ'आं कोई गोड्डे बी झिकदा जां खाल्ली ओह् निं झिकदियां भाई अजकल लाड़ियां। नेईं, जेह्ड़ी गल्ल सच्च, कैसे झूठ आखना? झूठ मारना गै निं मां, उ'ऐ ते गल्ल चला करदी ऐ। हां। उ'आं जे चिक्कन बी ते अजकल गला गै चिकदियां न। भाई, अजें रमान ई 90 साल उम्र होआ दी ऐ। ते में अजें सुखी ऐ, ते अग्गें पता निं केह् बनना, केह् नेईं बनना। में सच्ची गल्ल करनी आं। मां, बच्चे तगर औना, जीभ दंदे थल्लै रक्खनी। जीभ निं मेरे रैंह्दी थल्लै अंदर तां। ओह् में गलाई लैन्नी आं सारें गी, टब्बरै गी। पर जेल्लै गलाओ ते फ्ही अग्गों जवाब बी शैल औंदा। नेईं दिंदियां, बोलदे न अग्गें। डरदियां न मां? केह् पता हून डरदियां जां नेईं, कैं निं बोलदियां? उ'आं निं बोलदा टब्बर मेरे सामनै, निं पुत्तर, निं धियां। धियां ते चली गेदियां बगान्नै घरें, नूंहां इक इत्थै ते इक जम्मू बचैरी। इक गल्ल मां सच्चो सच्च दस्सनी, धर्मै कन्नै, ओह् पराना बेल्ला हा जेल्लै सस्सरियां बड़ियां जोरावर होंदियां हां। थुआढ़े जेल्लै तुस नूंह् बनी आइयां, उल्लै सस्सरियां किन्नियां जोरावर हा? चलो, चली गेदियां सुर्गे गी, असें केह् दिक्खना उं'दा, केह् आखना उं'दा हून बचैरें दा। पर कम्म शैल डाढा रोह् पाइयै लैंदे हां। हां, लैंदे ते ऐ हे भई, एह् ते है ही आ, पिछलियां लैंदे न। हून केह् केह् कम्म धंदे तुसें कीते दे न अपने पराने बेल्ले च? सुआह् कीते दे कम्म। हां, पानी भरी ओड़ेआ तलाऽ दा ते फुलके पकाई ओड़े, होर केह् करना हा कम्म? उ'आं खेतरें बाड़ियें बी नारियां पजाने पौंदियां हां मां? ना, साढ़े नेहा करदे सेपी उपी। करसानी, निहालियै दा कम्म करदे हे, जेठ मेरा बी, देर बी, जी। आपूं बी स्याना। ते भाइया साढ़ा रोला हा, मंजे पर रौंह्दा हा बैठे दा बचैरा ओह्। मतलब, पिच्छे बी सुख ते अग्गें बी सुख। हां। कम्म धंधा निं कीता, जिंद बचाइयै रक्खी ते नेईं, में निं कम्म कीता, में अजें बी निं करदी। उ'आं मां, जे बिंद नेईं करो ते नूंहां बी अज्जकल सुखै इस रुट्टी दा ग्राह् निं दिंदियां। नेईं आखदी नूंह् कक्ख बी मिकी, में झूठ कैसी आखना बचैरी ने भाई। 8 बजे मंजे रा उट्ठनी आं में, ते चाह् बनी गेदी होंदी ऐ, अग्गें मंजे पर थ्होई जंदी ऐ, मिगी त्रै बारी चाह् थ्होनी ऐ। में कैसी आखना भाई झूठ, नूंहां दी बदनामी करनी ऐ मेरे कन्नै टब्बरै दी। नेईं, झूठ बोलना बी निं चाहिदा, सच्च गै हकीकत सामनै आवै। ओह् पोतरा नूंह् आई दी तां ओह् दबाने आंदी, में आखनी, "ना, तूं निं दबायां, रैह्न।" डर गै रौंह्दा कुतै चिक्की निं उड़ै भलेआं गै। नेईं, होनी इ'यै देही लाड़ी साढ़ी बचैरी। 2 म्हीने होआ ऐ ब्याह् दा। अजें सोआद गै लग्गना 2 म्हीने। हां, ना। पढ़ी लिखी लाड़ी ऐ, हून नौकरियां करियै इत्थै असें सोआद ला दी साढ़े ओह्। हां। उ'आं आखदे भई निक्की मुट्टी गल्ल ठप्पी ओड़नी चाहिदी घरा दी। हां। अगर बजुर्ग किश औखा होइयै बोल्ली बी जान। ते स्याने टब्बरै ने चुप्प करी जाना। ते नेईं करन च बड़ा नेईं टकान होंदियां। नेईं करन चुप्प। मां, इक ही गल्ल निं बोलनी, अजकल ठाणे टकाई ओड़दियां ई। हां, टकाई ओड़दियां ठाणे। पढ़ी लिखी दी आपूं तुस सना करदे। इक अद्धी थोड़ी ठाणे टकाई सकदी ऐ, होर बी अग्गें पिच्छें होंदा टब्बर। पर कजे बुंबली आह्ले त्रुंबदे निं फिर जिसलै उत्थै चली जाओ ते। ना, में निं आखदी भाई, मेरा टब्बर खरा। मिकी बी निं औंदियां मतियां बचैरियां गल्लां औंदियां, होंदियां निं मेरे शा मतियां गल्लां उमरा आह्ले जेवर। दोस्तो, सुसरी गै ठुआलेआ निं टब्बरै ने मिकी। किन्ना सच्च बोला करदी ऐ माता होर, आखा दियां भई पिच्छे बी सुख गै दिक्खेआ ते अग्गें बी सुख ऐ। हां, सुख ही ऐ। नूंहां कोई गवां मनसदियां आखा दे शैल आई गेदियां न, जेह्ड़ियां अग्गें बोलदियां निं ऐ। पर जि'यां एह् आखा दे भई चंड धप्फा निं सुट्टना होंदा, कुतै सुट्टियै दिक्खी लैन ते फ्ही कुत्थै तगर पुज्जना होंदा, ओह् ठाणा बी पुज्जने दा चक्कर बनी सकदा। पर अस बाकी बजुर्गें गी समझागे भई कदें अपने नूंहें पुत्तरें पर एह्का रोह् निं पाएओ। अज्जकल केह्ड़ी धारा दे तैह्त अंदर करोआना, ओह् सारा उ'नें नूंहें गी पता, पढ़ी लिखी दियां आवा करदियां। अगर तुस उ'नें नूंहें गी धी बनाइयै रक्खो ते थुआढ़ी सेवा भरपूर करङन, पर कदें नूंह् बनाइयै दिक्खो ते नूंह् फिर केह्ड़ा रंग दसदी ऐ, ओह् बी अज्ज जमाने च पता लग्गी जा करदा ऐ।